ॿिनि टिनि ॾींहंनि खां डिस्कस कयोसीं पिए, पंहिंजो ख़्यालु ग़लति साबित थियो। पाण सम्झो पिए त एॾी चरियाप न थींदी, पर मोदी असांजी सम्झ ऐं सोच खां वधीक जेको आहे जुनूनी ऐं चरियाप जो मुज़ाहिरो कयो आहे। हाणे टेररिस्ट हुनमें 26 जेके आहिनि माण्हू जेको हुननि जो क्लेम आहे, पर असां वटि जेको फिगर आहे पाकिस्तान में त 26 इनोसेंट शहरी मारिजी विया आहिनि। हुनमें ॿार बि आहिनि, औरतूं बि आहिनि। हीअ बिल्कुलु इज़राइल वारी जेको बार बार चवां थो त नेतन्याहू ऐं हिन जी सोच में को फ़र्क़ु कोन्हे मोदी जी, त हुते बि ॿार ऐं औरतूं मारीनि था, चवनि था टेररिस्ट मारिया आहिनि। हिते बि ॿार ऐं औरतूं मारियूं अथनि पाकिस्तान में, शहीद कया अथनि। हाणे जेके 26 शहीद थिया आहिनि, हिननि जो छा वास्तो? तव्हां कंहिं बि साइट खे छा बि डिक्लेयर करे छॾियो, पोइ मस्जिदनि खे त जेके इंटरनेशनल कन्वेंशन्स आहिनि, त तव्हां इबादत गाहनि खे न निशानो बणाईंदो। सिचुएशन ॻाल्हि इहा आहे त मोदी जेको हुते हिकिड़ो माहौल मीडिया बि हुते माहौल सोचे सम्झे ठाहींदी आहे, उनखे ख़बर आहे त हुते जी सरकार छा चाहे थी। त हिन में ॾिसो ॻाल्हि इहा आहे त हाणे ज़ाहिर पाकिस्तान जेको सुबुह जो DGISPR जी प्रेस कॉन्फ्रेंस हुई, हुनमें हुन क्लियरली चयो त भई असीं जवाबु ॾींदासीं, हाणे कहिड़े वक़्त ते ऐं कहिड़े हंधनि ते रिस्पॉन्ड कंदासीं, असीं इहो फ़ौज फ़ैसिलो कंदी। नेशनल सिक्योरिटी बि फ़ौज खे ई इहो मैंडेट ॾेई छॾियो आहे त हाणे हू जीअं ऐं जॾहिं मुनासिबु सम्झे ऐं जहिड़ो जवाबु मुनासिबु सम्झे हू ॾे। राणा सनावला चए थो त बाबा असां हुननि जा जहाज़ किराया आहिनि, त असां त टेक्निकली हुननि खे जवाबु ॾेई छॾियो आहे, लेकिन फ़ौजी तर्जुमान चए थो त न, असीं जवाबु ॾींदासीं। हाणे ॻाल्हि इहा आहे त ज़ाहिर आहे हिन खां पोइ छा सिचुएशन आहे। अगरि पाकिस्तान ज़ाहिर जीअं चयो पियो वञे त हू जवाबु ॾींदा, ऐं ज़ाहिर ईअं हू फॿी विया अॼु अगरि त सुभाणे वरी कंदा। त हाणे हिकिड़ी अहिड़ी सिचुएशन अची वई आहे जिथे अगरि पाकिस्तान जेको सॼी दुनिया चए थो त पाकिस्तान रिस्ट्रेन जो मुज़ाहिरो करे, त हीअ रिस्ट्रेन छा करे, तहमुल जो कहिड़ो मुज़ाहिरो करे त हू अची हिते 26 माण्हू असांजा शहीद करे पाकिस्तानी हलिया वञनि था, विच शहरनि में हिट कनि था। ईअं बि न आहे त को असांजी जेको फ़ौजी जीअं बॉर्डर ते थींदो आहे, हिक ॿिए जा फ़ौजी मारबा आहिनि, भई हिते शहरनि में अची मारिया अथनि। अगरि इहो इंडिया हिकिड़ो दफ़ो फॿी वियो त पोइ त हीरोज़ जो कमु शुरू थी वेंदो, त पाकिस्तान रिस्पॉन्ड कंदो। हाणे पाकिस्तान रिस्पॉन्ड कंदो त हुननि जो इहो जेको चवनि पिया त भई हू पोइ वरी रिएक्ट कंदा, हू रिएक्ट कंदा त वरी असीं रिएक्ट कंदासीं। हाणे इहा ॻाल्हि त ज़ाहिर आहे पोइ हिकिड़ी वॉर सिचुएशन थी वेंदी। हू त शायदि चवनि बि पिया त वॉर डिक्लेयर थी वेंदी, पर पोइ ख़्वाजा आसिफ़ बि चए थो त पोइ हिन में हिकिड़ी न्यूक्लियर वॉर थी सघे थी। मूंखे सम्झ इहा नथी ॻाल्हि अचे त इंडिया ही कंहिंजी ख़ातिरी ते इहा अॻराई कई आहे। छाकाणि त इंडिया खे बि इहा अंडरस्टैंडिंग त हुननि जी बि हूंदी न, त पाकिस्तान हिन ते माठ करे न वेहंदो, पाकिस्तान रिस्पॉन्ड कंदो त ज़ाहिर आहे पोइ हुननि जेको हुते पंहिंजे हींअर हू ढोल वॼाइनि पिया त असां वॾो कारनामो कयो आहे पाकिस्तान में, त वरी हुते वरी हिकिड़ो वधीक माहौल ड्रम बीटिंग शुरू थी वेंदी त तव्हां बि जवाबु ॾियो। त पोइ ज़ाहिर जॾहिं आख़िरी जवाबु केरु ॾींदो? पोइ शुरू अगरि इंडिया कयो आहे त पोइ असांजो जवाबु हिकिड़ो दफ़ो हुनखे बर्दाश्त करणु खपे, जीअं ईरान ऐं इज़राइल जे विच में थियो, या त हीअ टियाकड़ी इहा थिए। हाणे अमेरिका बहादुर फरमाए थो त सेक्रेटरी स्टेट हुननि जो त साईं हाणे पाकिस्तान जेको आहे उहो महिरबानी करे त हाणे माना फॿी वञे इंडिया खे, जेको हुन मोदी सरकार कयो आहे या हुननि जी फ़ौज कयो आहे, त माना हुनखे फॿी वञे, त यानी हिकिड़े तरीक़े सां तस्लीम करे वठिजे त भई ठीकु आहे इंडिया वॾो मुल्क आहे, तंहिंजे करे जेको आहे हुनखे इहा बदमाशी करणु या अॻराई करणु, जेका जारियत करणु, उहो जाइज़ आहे। ॾिसो ठीकु ॻाल्हि आहे अगरि पाण खे कुझु माण्हू चवनि था साईं पोइ हू वॾा मुल्क आहे, पोइ नंढो मुल्क आहे। हा ठीकु आहे, इंडिया वॾो आहे, ऐं हुनजी जेके डिफेंस जी जेके मतिलबु अगरि अददी हिसाब सां ॾिठो वञे त ज़ाहिर आहे हुन वटि वधीक फ़ौज आहे, असां वटि घटि फ़ौज। ज़ाहिर अगरि इक्विपमेंट में, सिपाहियुनि में, हिन में, हुन में, जहाज़नि में, टैंकनि में, ज़ाहिर आहे इन में त को इनकार न आहे। पर सर न्यूक्लियर दौर में को फ़र्क़ु नथो पए, टैंकनि ऐं बंदूकनि सां ऐं फ़ौजियुनि जी तादाद सां कहिड़ो थो फ़र्क़ु पए? को फ़र्क़ु नथो पए, को फ़र्क़ु नथो पए। तव्हां हिकिड़ो मुल्क हुजे, जी हा, पर अगरि हुन वटि न्यूक्लियर वेपन आहे, पाकिस्तान त वरी 25 करोड़ 27 करोड़ जो मुल्क आहे, ऐं अहिड़ी कहिड़ी प्रोफेशनलिज़म हुते आहे। असां वारी मिलिट्री ऐं असां वारी जेको ट्रेनिंग आहे, दे आर इन सम केसिस बेटर ऑफ देन देम।
असांजी ट्रेनिंग्स ऐं असांजी प्रोफेशनलिज़म बि ओतिरी ई आहे। हाणे सिर्फ़ु अदद में फ़र्क़ु आहे, नंबर्स ठीकु आहे मञूं था त हुननि वटि वधीक आहिनि, पर ॾिसी हाणे टेक्टिकल वेपन्स अची विया आहिनि, न्यूक्लियर दौरु आहे त अच्छा। ऐं पोइ ॿी ॻाल्हि जेका मूंखे इहा ॻाल्हि त फिज़ूल आहे त वॾो मुल्क आहे, इहो त इंडिया इहा ॻाल्हि बांग्लादेश लाइ करे सघे पियो, भूटान लाइ करे सघे पियो, XYZ मुल्कनि लाइ जेके नेपाल लाइ हिननि लाइ करे सघे थो, बाबा असां वॾा आहियूं असां खाई वेंदासीं। पर अगरि मिसाल नेपाल बि न्यूक्लियर मुल्क हुजे हा त छा करे वठंदो इंडिया जेको नेपाल नथो करे सघे। पर हिते त नेपाल न आहे, हिते त 27-28 करोड़ जी हिकिड़ी पाकिस्तान हिकिड़ो हेॾो सारो मुल्क आहे जेको न्यूक्लियर आहे। सो हाणे न्यूक्लियर थियण खां पोइ इहो वधीक फ़ौज हुन वटि आहे, असां वटि घटि आहे, इहो त हाणे का माना नथी रखे ॻाल्हि। मोदी हुनजो पीउ हुजे या हुनजो पुटु हुजे नेतन्याहू जो, इहो सुवालु न आहे। सुवालु इहो आहे त नेतन्याहू जे साम्हूं हिकिड़ा ख़ाली हथे फ़लस्तीनी ऐं यमनी ऐं ठीकु आहे हुसीज़ आहिनि हुते या लेबनान, इहो को हुनजी जेका मिलिट्री मशीनरी आहे इज़राइल जी, उनजे साम्हूं वीचारा कुझु बि कोन आहिनि। हिते ई सूरत हाल न आहे न। ऐं जेका गुज़ारिश कयां पियो त हिते सुवालु इहो न आहे त इंडिया वटि जेको आहे उहो 4 सिपाही आहिनि, असां वटि हिकिड़ो आहे, या 4 बंदूकूं आहिनि, असां वटि हिकिड़ी बंदूक आहे। हिते मसइलो न्यूक्लियर आहे, उनमें हू छा था करे सघनि। इनमें वॾे नंढे जो सुवाल ई न आहे त हीउ इज़राइल ऐं फ़लस्तीन वारो मिसाल हिते फिट नथो थिए। हा, ज़हनियत ठीकु आहे, ज़हनियत मोदी जी बि हीउ जंग न बि हीउ शुरू न बि थियो कल्ह वारो वाक़ियो, तॾहिं बि इहो। बाक़ी ॻाल्हि इहा आहे त औरतूं ॿार या इवन असांजो हाइड्रो पाणी जो हू जेको चश्मा नीलम झेलम जेको हाइड्रो हो, हुनखे हिट करणु, हाणे इहा कहिड़ी मतिलबु इहो त मस्जिदनि ते पाणी जे मनसूबनि ते हमिलो करणु त एक्ट ऑफ वॉर आहे। हीअ त हिकिड़ी इवन वॉर्स में इहा इजाज़त न हूंदी आहे। पोइ पाणी रोकींदासीं, पोइ असीं हीअं कंदासीं, छा दरवेश पाई आहे। मतिलबु हिकिड़ी जंगी जनूनियत में चरियाब जी हदूं टिपी वियो आहे मोदी। ऐं जेको मतिलबु छाकाणि त कल्ह ताईं त मुंहिंजो ख़्यालु हो त इहो चरियाब मतिलबु एॾो चरियाब न हूंदी, पर त क्लियर थी वियो। ऐं ज़ाहिर पाकिस्तान अगरि हिन ते रिस्पॉन्ड कंदो त हू बि चवनि था त पोइ असीं वरी कंदासीं। हाणे इहो त पोइ ॾे जवाबु वठि जवाबु न्यूक्लियर मुल्कनि में, ऐं पोइ इहो तइ केरु कंदो त आख़िरी वार केरु करे। सो सिचुएशन त ख़राबु आहे। सही, अमेरिका ऐं यूरोप पारां तव्हां को मुनसिफ़ाणी या हक़ी वाजिबी ॻाल्हि जी उमेदु करणु मतिलबु दानिशमंदी न हूंदी हुननि खां उमेदु रखणु। अहिड़ी मूं कल्ह बि गुज़ारिश कई, दुनिया को एतिरी मुनसिफ़ाणी या फेयर वर्ल्ड थोरी आहे, सॼी तारीख़ भरी पई आहे, कॾहिं बि को। सो अमेरिका लाचार इंडिया जो, यूरोप बि अॼु मूं पढ़ियो किथे ॿुधो पिए त हुते थोरो हुननि चयो इंडिया जे बारे में त भई तव्हां बि यूक्रेन ऐं रशिया जी वॉर में जॾहिं यूरोप सपोर्ट पियो कयो यूक्रेन खे, त इंडिया चयो त बाबा असांजो कुझु न वञो थिए। पर ट्रम्प जो इहो चवणु त हीउ जेको थिए पियो एस्केलेशन थी आहे, शेमफुल आहे त भाई असां त एस्केलेट न कयो आहे न, तव्हां ॿिन्ही खे कीअं कढायो पिया। तव्हां चओ न इंडिया जो एक्ट शेमफुल आहे। इंडिया जेका बेशर्माई जो कमु कयो आहे या मोदी कयो आहे, पाकिस्तान खे शेमफुल चवण जो छा सेंस हो ट्रम्प जो। सो इहो उमेदु करणु अमेरिका या यूरोप मां त हू को हक़ जी ॻाल्हि कंदा, हे त ॿाराणी सोच आहे, ॿाराणी ख़्वाहिश आहे। हू त बिल्कुलु हिन में त को शक न हुजणु खपे। सो हिन सूरत हाल में कंहिंजो इन्फ्लुएंस इंडिया ते हले। ट्रम्प शुरू में हिन सॼी एस्केलेशन खे प्रेसिडेंट ट्रम्प हिकिड़ी गैर संजीदगी सां ॾिठो पिए त अलाए 1500 सालनि खां विढ़नि पिया, 1500 सालनि खां पाकिस्तानी अलॻि हो ई कोन, अलाए केरु पिया विढ़नि, सेंचुरीज़ खां विढ़े। हिकिड़ी नॉनसेंस, हिकिड़ी गैर संजीदा ॻाल्हि, मश्करी चइबो आहे यार 100-150 साल थी विया तव्हां सां मुलाक़ात न थी, हाणे 100-150 साल जा त माण्हू कोन हूंदा आहिनि, मश्करी हूंदी आहे, नॉन सीरियस ॻाल्हि हूंदी आहे, उहा हाणे वधी वई आहे। ऐं हींअर बि ट्रम्प चए थो त इहो सॼो मामिलो शर्मनाक आहे। भई शर्मनाक त इंडिया खे चओ न, त केरु ठा कराए। ऐं ज़ाहिर ॿिन्ही मुल्कनि जी मजबूरी आहे, ख़ासि तरह पाकिस्तान जी हाणे मजबूरी थी पई त अगरि हू इंडिया जो हिन एक्ट खे फबल ॾिए थो। यस एग्जैक्टली, इहो ई मलिया लोधी साहिबा बि इहो ई चवनि पियूं त पाकिस्तान में अगरि इहा हिकिड़ी फोर्सफुल सिचुएशन क्रिएट थी वई आहे त इंडिया खे इहो एक्सेप्ट न आहे कर, छो जो अगरि हिकिड़ो चकर बि इंडिया करे वरितो त पोइ इंडिया विल रिपीट इट।
See, that's the problem. कि अगरि हिकिड़ो पाकिस्तान आर्मी या पाकिस्तान जे लाइ एज़ अ कंट्री प्रॉब्लम इहो थी पियो आहे त अगरि हिकिड़ो दफ़ो इहो इंडिया खे फबी वियो त ही को न को जवाज़ ठाहे असांजे मेन लैंड खे हिट पिया कनि साईं जेलम खे हिते हुते मुरीद खे हीअ सभु मेन लैंड आहे न ही को LOC त न आहे त ठीकु आहे हितां ॿ चारि गोला हुते किरिया ॿ चारि गोला हिते किरिया उहो त हिकिड़ी अलॻि सिचुएशन हूंदी आहे लेकिन ही मामिलो त इहो आहे त हुननि असांजे मेन लैंड खे हिट कयो आहे मिलिट्री इंस्टॉलेशन खे बि न कयो अथऊं न ऐं पाणी जे ज़ख़ाइर खे हिट कयो अथनि सिविलियन इंस्टॉलेशंस खे पाणी खे मस्जिदनि खे शहरियुनि खे मारियो अथनि इहो अगरि हिकिड़ो दफ़ो फबी वियो इंडिया खे त इहो असां वटि हिकिड़ो असांजी मिलिट्री लीडरशिप वटि या जेके बि हींअर वॉर रूम में वेही फ़ैसिला करे रहिया हूंदा हुन लाइ वॾो चैलेंज त इहो हूंदो लेकिन हिन में थींदो दुनिया में इहो आहे त पोइ को इंटरनेशनल गारंटर्स पवंदा आहिनि त ठीकु आहे भाई हेतिरो थियो आहे तव्हां हेतिरो हिकिड़ो लिमिटेड रिएक्शन ॾियो सभिनी लाइ हिकिड़ी विन विन सिचुएशन ठाहियो इहो कोई एतिरो नामुमकिन शइ न हूंदी आहे डिप्लोमेटिकली या करे सघिबी आहे त ठीकु आहे हेतिरो थियो हुन हेतिरो कयो तव्हां हेतिरो मुड़ी वञो हेतिरो करे वठो हीअं करे वठो हू हेतिरे ते चुप थी वेंदा थिंग्स लाइक दैट पर रिस्की गेम आहे हिन में छाकाणि त मुंहिंजी चयो त ॿिन्ही पासे ते न्यूक्स आहे हिन में नंढो मुल्क ऐं वॾे मुल्क जो सवाल ई कोन्हे